झकोरा मारे झूलनी साड़ी लहराए हो, झकोरा मारे झूलनी साड़ी लहराए हो, झकोरा मारे झूलनी। ए भौजी खाला हमर चनाचूर, भैया न रहिए तोरा से दूर। आई खाला भौजी हमर चनाचूर, भैया न रहिए तोरा लागत लजन तोरा से बड़ाई दूर। कर। आई खाला भौजी चनाचूर सारा। अरे बाप रे बाप, लागत तक भूंजा वाला आ गले। छोड़ा कपड़ा उपड़ा बाद में खिंचाई, पहले भूंजा खा लेता नहीं। ए भौजी खाला हमर चनाचूर, भैया न रहिए तोरा। ए भौजी खाला हमर चनाचूर, भैया न। ए चनाचूर वाला तनी इने आवा हो, चनाचूर लेवे के बा। ए रुका, आवतानी तहरा के चनाचूर खियावतानी। हई चढ़ल जवानी देख के हमरा मुंह से चुआता पानी। ओई मां छिलरा आ जल्दी से मुंह खोली, आ कितना के बना दी बोली। ए चुप्पी, आ रही हमरा से दूर, बना दी 20 रुपया के चनाचूर। अच्छा ठीक बा, बना देता। का बात बात बड़ा हड़बड़ाई बानी, मौगी मार के भगा देले बिया का? अरे ना ना, गर्मी बोर गइल बा बेसी, आ मेहरारू कहले बिया लगावे ला एसी, एही से तनका ज्यादा हड़बड़ आइल बानी। हे बाद में लगई है ऐसी, पहले हमरा के भूंजा दा, घर में भतारी इंतजार करता। ए पहले ई आइल बानी कि तू? पहले इनकरा के दे हम, तब तोहरा के दे हम। शांति से खड़ा रह। हाँ तो तू बोला का कहत रहूं? हाँ तो हम ई कहत रहे कि आपन मौगी के कितना मानेला। आई भौजी प्रेग्नेंट बाड़े तो बुझाते नहीं। जे हमार लइका के लेर चुए लगी त तू कहबा कि ए भौजी कहां मुंह मरवैले रहे त लइका के लेर चुअता। बाक भौजी, ई बाचा के चाचा हमिए नु बानी, ना चुए दे मुंह से पानी। तू टेंशन काहे लेत बारू? रोजो रोजो आ जाए, अच्छा नाचुर तोहरा के खिया जाए, खाली तू पैसा दे दिया, ठीक नु? हाँ हाँ ठीक बा, जल्दी से दे दा। ऊ बेरा से खाली बात बनौले बड़ा, हमा बता हमरा के देख ले तो दिक्कत हो जाई। ना तो चल जा हमारा आंखी से दूर, नहीं के खाए के बता चनाचूर, जे हमरा पैसे से खाए के बताओ। हाँ तो हमू ही फ्री में बाटे ना आइल बा। तू अपने आप के बारू फूल कुमारी, तो हमरो वाली लागेली बहुते प्यार। ओकर खूबसूरती बनल रहे, एही से धूपा में कार जलावतानी एसी खातिर। बुझलू ए भसरे भौजी? हैला आगे कहाँ चल गेले गे? खाना दे ना, भूख लागल बा। हाँ हाँ बतानी। जोर दोगला पैसा अभी ना मिलतो, बाद में लिहा। हमारा सामने मौगी के बड़ाई करता रहा, मेहर मौगा। हे भौजी हे, पैसा दे के